बन गई? का बन गई? चाय। चाय काहे की बना लेती मैं, अपने हाड़न की बना लेती चाय, है ना? बाय तुम्हारी भौजी, उने पूरी डाल लई शक्कर, अब काहे की बना दे चाय? शक्कर पूरी डाल लई? और का शरबत घोर रही पी रही? अपने मंगा लीजिए, खरीद लीजिए, सो पी लीजिए चाय और शरबत जो कछु पीने है, हमाओ काए बेड़त रात। अच्छा, तुम्हारा हमारा कब से होन लगो है? रखी थी सो बना लो शरबत। लेकिन शक्कर तो मैं ही लेके आई थी ना, ते तो कछु लियाउत नहीं है। वही तो हम देख लें। तनक सो है, पी लो। तनक हम देख लें। चाचा पी ले, ले। अब तैं पी ले। उत्ते में का पी ले, चाटी भर के लाने हैं। आओ तो ले, माँ में एक ले। हे भगवान, ई चाची की ऐसी तैसी हो जाती, मर जाती, हमें भूखों कुर डारई जाती। देख तो कित्ते लैम हो गए, हमारे मताई बापा तो का कहें कि कित्तो लैम हो गओ हमारा का। भगवान, चाची मर जाती। का कहवे लगे जे भीतर पड़े पड़े, कछु समझ में नहीं आवे। काय सारे साहब? काय? हाँ जीजाजू, काय परेशान हो रहे जीजाजू? वो करो, आ जल्दी जाने हैं यार, तुम तो ऐसे कर रहे जैसे हमें इतनी बस नहीं होवे। दाऊ बाई को तो आ जान दो पहले हार से। हैं? दाऊ बाई को आ जान दो। दाऊ को है कहो? पापा। सो दद्दा नहीं कह पाओ, अब बड़ा भैया तो लगन लो दाऊ बाई। नए हिसाब से करें, अब तो ना। नवा हिसाब नहीं, ये पुरानो हिसाब है, नए हिसाब में तो मम्मी पापा का और मोम डैड जो अक्कन लगे नए हिसाब में। हाँ। बोला जल्दी, जिज्जी यहाँ पहुँचा। और उनको का करने थे दाऊ बाई को? कि हम विदेश लुआ जाए का? जिज्जी, किते हो? जीजाजी बुला रहे। का कुठिया में बैठी का? बुलाएगी मुसास की कैसे? देखो। चलो, जल्दी जाओ। अब तो नहीं का मन जावे को। वो तो है मन। हाँ, फिर मन तो रह गई थी पड़ के। आ गई है तो। आओ, चलो लाती। टीका पकड़ बंद। आओ, काय दे टीका पटा। तो टीका तो पकड़ रहे हैं। इधर लो। अरे पैसन को का करने? ए खोसड़ा। अब यही में कह दे तो इकट्ठो। दो दो जंगा है नशा। शाम को लो आवे नहीं आप हैं, आ जज्जो, हैं? कमाई है ना आ भज्जा? अरे तो आ जज्जो अब शाम को। अका उतना कौन हमारा माँ कांटे लेते हैं आज ये मैं। लो आवे नहीं के लिए राखी बंधवावे आज जे। आ जज्जो भज्जा शाम। लो आवे भगत आए। फेर ते अर्थ ना हो, ते पूरे काम चौपट हैं। अरे लोटा बाट हो जे। का लोटा बाट हो जे? ते आज ही समय बंधवा के भगवा आज जे, ठीक है? हमें कौन तुमसे बनवाउने, बेंस कौन लुआ ले आउने बंधवावे? हमसे बंधवा ले तो का हो जाए? बांध दीजियो। अगर हम बांधत के नहीं? हम बांधत के तो आओ। आओ तो फिर चल अब। भज्जो, भज्जो, मन है। ठीक है। हाँ, हाँ, भाई लो आओ, चलते हैं भाई, चल। आ जाइए। फोन लगा दीजियो। काय के लाने? पहुँच जाओ सु। अच्छा, हाँ। हाँ, ठीक है भज्जा। हाँ, ठीक। मिल के तो कछु भाड़े आ ले गए का? हाँ। जा लियो तुम बैठ भी खिलाने। हाँ, मुझे से पता हो तो कहते हैं, इतनी जब आया होगी भैंस खाई तो छोटा हाथी ले आते, और वो भर लेते पटकिया लगा के। तो कहाँ बनत है, भैंस खाई होगा, तुम्हें तो बड़ी लगत में। ई पे बना दे ऐसे, ऐसे हो, कहाँ बनत? गिर ना पाए बे। आओ, गे पाई, दे उ बैग। लो। तो किते बैठत मना, किते उ बैग बन रहा गाड़ी पे। जो बन गओ। कही थी मोटरसाइकिल ले आजो। आओ। दई तो आती तो बाप ने सुबह ले आउती। तुम्हारा बाप लो ना हतो का कछु, सब मैं के भरोसे बैठी थी का मोए बाप के। जेई दई थी उन्हें सुझा सही है, पे चलेंगे ते। जो कहा कि मोए बाप ने जेई दई से जो आगे नहीं तो तुम्हारा तो बेई ना आती। आओ ले नहीं रहने बैठ। रुक जा पहला मुँह बैठन दे। भाग मत यहाँ। अच्छे से रुकियो। अच्छे से रुकियो कि अच्छे से चला जो? हाँ, चलाओ, अच्छे से चलाओ। बन गई? हाँ, बैठ गए। गिरा ना दे जो है। नन तो दो ही बगले डाल ले गोड़े। हाँ, हम तो ये कहीं बगले डाले। हाँ, ले तो ठीक है। अच्छे से। वाह, गिरा ना दे जो। अरे नहीं गे, कहाँ घबराई? जाने कैसी तो मुझे डर लगा था ई पे बैठी में। तो हमें चलाए में डर नहीं लग रहा। तो तुम्हें नहीं लगा था, तुम्हें कहा तुम तो चलाओ तो रहा था। तू भी बैठी लो नहीं है साइकिल पे कहाँ। भाई, सास को हो गए। एक दो पानी गे वो इन्हें ने खाद चाने ने कछु अपने आप जमते। बताओ। ऐसे ही किया पतिंगा आग ये जाए, मगर साफ कर ले तो साज हो गया। इन्हें खर्रो हो जाए। काहे का कर रहे जो चारो पटा रहे तुम? और जो कही सुनो, मायके जाना है, मायके छोड़ आओ, चलो। मायके का करने अबे? मायके का करने, अपनी मायके जाने का करने, उस मायके में जाके। अरे तो घर कुआ है अबे, देखी रे भौजी नैया ना बड़े दा नैया। तो लगा कर चलिए घर सूरज छोड़ के। अच्छा, सो तुम घर रखाए है ना भौजी भज्जा नैया सो। अरे तो घर की जिम्मेदारी सब तो सामान्य है, ढो बसे हुए का नैया। यही छोड़ के भाग जे। जब बे आ जाए तो फिर अपन क्यों जा पाऊ? अच्छा, भौजी भज्जा, अच्छा, भौजी कछु कहबे की नहीं, मायके चली जात, 8-8 दन होत ही रहत कछु नहीं है। ओए ते हमार सब कछु कहबे के लाने धरो रहत, हमार जी के लाने, है ना? अरे तो एक दाग कर ले तो कौन घोया गई है? फिर आऊँ दे मायके। तुम्हें भी तो जाना, तुम्हें कौन जाने नहीं है, सब यहीं देखने आ गए थे। कई, भौजी हनी आउत अपने मन से शरम, इत्तो बड़ो लड़का हो गो, तो मायके में लबो गाचा नहीं तो ओतई बनी रहती, हम आया घूमबे फिरबे के दरबार, हम नए नए हैं। हमें जाने मायके। अरे तो कौन दूर है ससुराल का भाई, उन्हें 8 दिना में आप उन्हें अब गया झट लुआ के आ जात। और फिर एक बात जा भी है कि देखो, लुआवे चले जाए तो झट उलाद हो जाए, जल्दी आ जाता अपने मन से तो आदमी 8-8 दिना उसी वो काट दे। तो हमें सो अपने मायके जाने, हमें नहीं बताओ जी बातें। चली जाए तो फिर तो कुआ लुआ जाओ। नहीं लुआ जा रहे तुम हमें। हाँ, हाँ, नहीं लुआ जा। जब कह दई एक दाग, जब भी आ जाए, जब जा पे, कढ़ो बचे हुए ऐसी घर सूना छोड़ कर चले जे। ठीक है, ना लुआ जाओ, बता रहे हम तुम्हें। और बता दे। का बताई? धमकी दे के चली जा। बताए। तो अपने मन से सहम नहीं लगन लगती कि 8-8 दिन का कर रहे मायके में डेरा है। अब देखो 10 दन हते सो रुक गए थे घरे। हैं? अब 10 दन हते सो रुक गए थे घरे, का कहते हो? अच्छा, अपने बगैर दद्दा की पहुँचाई नहीं आउत है। आई तो अब का कह, देखो भज्जा अकेलो हतो, हैं? तना घर देख नहीं आऊ। देख, आज के बाद तो कभू लुवंगन की जरूरत ना पावे, सुन लई? अब का ना पावे लुवंगन की जरूरत, कई? कौन ते नहीं है, बूढ़ी तो हो गई, अब तो लुवंगा चाने आऊ तो। अब तो कर नहीं भा है, आऊंगे को लुवावे के लाने, हैं? इतने वाहन चले लोग संसार में चली नहीं जाती, तो नहीं जाओ जाए। चली जाती। ढंग से चलाओ है। मायके में मन लगो तो मायके के छेला नहीं छोड़े जाए तो। बस, तुमसे उल्टो बोलवा लो, मायके के छेला। भज्जा अकेलो हतो सो रुक गए थे घरे। अच्छा, अब घरे का करने होए? भज्जा को संगत है थी ते। ओए, अब देखो, घर में को रोटी वोटी बनावे ना तू खिलाने को। हाँ, वो जब पाले ले सो घर में, अपने घर में आगी लगा दे। बस तुमसे तो उल्टो बोलवा लो, बस ढंग से चलाओ, लगो गई। चाची भूख लगी, रोटी दे दी। क्या हम तुम्हारी मताई के नौकर लगे का रोटी दे दी? तुम्हारे पूरे घर को ठेका लाओ हमने, है ना? तो हमारी चाची नहीं सो। चाची, ऐसो कहे कौन हमने तुम्हारे पूरे घर को ठेका लाओ, तुम्हारी मताई को ठेका लाओ, तुम्हारे बाप को पूरे घर को काम करिए और रोटी पानी बना के दज्जे उनके लायक बच्चा ना। आ तो जाने मम्मी पापा, हाँ, जमीन तो भी बना के नहीं हमें कहा तुम देते रहो अबे। तुम्हारे बाप मताई आ जाए, सो खा ले जो हमें नहीं देने ना बनाने आ। काहे नहीं देने? नहीं देने, अपने बाप मताई से कह दूं कि बना दे, मताई यहाँ बुला लूं मायके से, सो बना दे रोटी, सो खा लेगियो। जितना की बूढ़ी आत्मा पता दिया खाओ, भगवान देख रहा है, छानी नहीं। भगवान तो देख रहा, सब कछु देख रहा भगवान, तुम्हारी मताई को नहीं देख रहा भगवान। भगवान बे देख रहा हो, हमें तो भूख नहीं तुम आओ। देखो तो कितने लंबे गए, जैसे चक्की में उकाड़ दा होवे, जैसे चूनी पिस जाए, जैसे वो सब पीस दा मुड़ा ने तुमने तो। अपनी मताई से कहो, बात हो गई खा खा के भैंस, उहाँ नहीं कही कछु नहीं। तुम नहीं भाई भैंस। और राते मुँह से ऐसो कह रहो है? फेंका नहीं किया, जब तुम मम्मी के बारे में ऐसे ऐसे बोल सकत, तो हम तुम्हारे बारे में नहीं कछु बोलने का। हमें नहीं देने तो रोटी, चलो जाए तैसे अपनी मताई से कह दे कि रोटी दे दो। तुमने जो गंजा गिनी कितनी है? हाँ, मैंने नहीं गिनी, मुँह कोनो गंजा पता है कितनी होती है, कितनी नहीं है। गवाह देख रही हो, अच्छे से देखो, अच्छे से बोलो तुम चाची। नहीं तो ते का कर ले हमारे लो? का कर ले? तो रुक जाओ, मम्मी पापा हैं, ए भगवान, सबको भलो करिए तुम्हारे पापा हैं। ऐसे इत्तो बड़ा नहीं हमारे संगे का, हमने इत्तो बड़ा तुम्हारे संगे का करा, जो इत्तो बड़ा करी हमारे संगे, हमने का करो तुम्हारे संगे इत्तो बड़ा? कछु नहीं कहो, ते से चलो जा, हमें तो शकल नहीं देखने, अब अपनी मताई है, सो बैठ दे रोटी। हे भगवान, ई चाची की ऐसी तैसी हो जाती, मैं जाती, मैं भूख को डर जा, देखते कितने लैम हो गए, मैं हमारे मताई बापा से का कहें कि कितने लैम हो गया हमारा का। भगवान, चाची मैं जाती। आप चली जाओ ला आती। ताऊ तो गोड़े पे आन लगे मोरे। बापा, ये तुम किधर चले गए थे? काय होगा? चाची ने रोटी नहीं दी, माँ अलग से देखो तो पहले। तुम हमें आ रा रा रा, देख तो जो तो लोचा ही डालेगा, देख तो। तो बिल्कुल बात बनी थी, कुतिया उन्हें गोवा कहीं पंजा मारी ऐसे, ऐसे। ऐसे मोए से तो हमें ना मार, हम तो देख लो। तो पता है तो मार दा। हाँ, रोटी नहीं देती, देख तो कैसे होगा, बिल्कुल जैसे बिल्कुल देखो तो लैंप आ गए। रोटी पर कैसी है, जो हल्की बिल्कुल। अब मो का पता, तैं डाल ले होता टेरा। तो वो नहीं है लड़ेगी, फेंका बिल्कुल का घाय है जावे। तो मो का पता कि वो ऐसो करने थे। ए? रोटी नहीं दे पाती, मांग दे बेटा। मांग दे, चुप हो। हम बना दे रहा फिर रोटी वोटी, देख रहे हैं। देखी तैं दे तो दे रोटी, मो खुदा भूख लग गई यार। ये हल्की, हाँ, बिल्कुल अपने मन से लाद के लाद, हाँ, छोड़ गए तो रोटी नहीं खवा पाई क्या बिल्कुल। हाँ। चलिए तो शाम को ना तुम कहे ना बना ले रोटी वोटी के। अरे बना कहाँ है, अबे तो धई के सुखा लेबे। उठा दे पर। देख रहा है कि बनी कि नहीं बनी? है ना बनी, ये कौन तो पुआ से रहा है। ले आओ। ले चल। आई कल भाई धान ये मुँह तो ससा घाम लग गए का। हो गए बिल्कुल। अच्छा, बैठा गई है ते? तो बैठ लेन दो। ले आओ वहाँ रोटी, उतना हमें ले आओ, उतना गए थे ससा मिसास कने रोटी के लिए तो पूछी नहीं है। जा रहा, देख रहा है रोटी। हाँ, देख ले, उठा ले। कौन बनी उन्होंने? एन बात का कहती? मो है उन्हें एन बात का कहती, कहती तुम्हारे बाप को, इते धरात नहीं है हम। बापन लो जाती? हाँ। नहीं, हाँ। बापन लो जाती? पूछ लिया बे, मों गई हुई है बे कहूँ। का कहती तुम्हारे बाप को नहीं? तुम्हारे बाप के धरात नहीं है, हम तो बना रही तुम्हें। बनी है रोटी। हाँ, और का है? बासन लो तो मजे नहीं आवे, जैसे मैं छोड़ गई तो ऐसे ही डरो है। बासन नहीं मजे? हाँ, हाँ। है? अब का पता उन्हें माजे ही नहीं है। बासन ही नहीं माजे। ये ऐसे ही डरो कि तब को पूरा बगान 900। उतना से पोआ से रहा यार कजी। अब का पता का कहत रहे। जाओ हम बुला ली, चाचा हम बुला ली, हल्की चाचा, जाओ जी। बता बासन का ही करने नहीं घर में। का बता दे रहे हैं? बेंट डावे सो ये तीन बेंट डावे, कबाड़े बाना सो चाव शक्कर ले ले सास की। घर में ऐसो होने से ऐसे चलने। तुम्हारी तो है लाडली बहू सो, रोटी लो नहीं दई उन्हें लाया कहाँ। इतने दिना मैं नहीं रही सो का पता कैसे खवाओ ते रोटी के नहीं खवाई गया। ते खुद तो नहीं हटा के ले जात। तो मो का पता कि है ऐसो करने। हाँ, आज के जमाने में काऊ पे भरोसा नहीं कर सकत। तो दो ठो रोटी दे तो मैं लोग घर रही थी। आज के जमाने में तो पता है कि घर की कौन घर कन भाई लेखत आई है। ए, दो तो से लाया कहाँ रोटी भाई दे जाती कौन है भाई वो बिलाता खाने थी, दो ठो रोटी में तो फायदा नहीं तो हुआ। अब मोर नहीं पता। जैसो तो मैंने दिखा से करो। अब ये हल्की आ जाए। हाँ, हाँ, बुलाओ भाई। हमें नहीं आ बातों का पे हो बुलाओ है। आ गए? हाओ, आ तो जी। का जो मचोई घर में? का मचो? आज तो भौजी तो कत के होते भीतर किचन में कत के बासन लो नहीं मजी। तो का तुम ना खा के गए थी, सो का सीधा आ गए थी बिना मांज के? अब डा तो गए थे, सो का बहू तो हती बाजी मान सकत। वो तो नहीं छोड़ा गए थे, मतलब अपने। तो काहे अपने छोड़वे को का मतलब है? जैसे भी तुम भी डेगची मांजत, काहे अन्य मांजत, सो में दो ठो टाठी बिल गया नहीं मांजी। तो हम तो रोज ही ना मांजे, ऐसे थोड़ी है कि हम को जूठी में खाए। हैं? अब तुम्हारा का पता कितने लोग आकर है, कितने है। ये तो रखे थे इकट्ठे। कितने? जा सभी रखी रात बासन। तो का मान रहा आपको वो जंग लग गई। बुला जी, बहू बुला जी। हाँ, हाँ। भाई पूछे तो भाई, काय नहीं मांजी, का बात है, अरे का? तो मान रहा है जो, का करने बुला के? का ऊ की बा कौन मांज के लगा, उन्हें काय नहीं मांजी? मांज में तो लगी रोज ही ना, हमें का पता कितने तुम्हारी बिल्लियाँ रही, कितने रह गई भैया। हैं। अब तो गई सो कत के जाई कितनी मिले। नहीं कितनी मिले, जब मान रहा सुना, का काम है। अरे तो बुला तो, बुला नहीं सकत का? ये। बहू हम बुला। बुला ले। अभी बुला है बहू, हाँ, तुम बुला। हाँ, देखा जा। दे दे। बुला, पूछे तो का बात है? का बात है पूछने, मुझे अरे तो समझ नहीं आओ। भाई जब बात कैसे आई, जो मोड़ा पर तो कत के दे जे, ते कत के लो चढ़ाओ। ठीक है। वही बहू ने, जा अच्छी बात है। कत के माँ हुआ है मुझे, रोटी नहीं दई। अरे फालतू के नाटक नहीं करेंगे, जब है तो देखने उसे बस ससुराल नहीं जाएंगे। अरे तो मैं कह रहा हूँ कछु। मैं पिल्लन के संग खेल ले, नोना ठटे का हुई। हम गए पिल्लन के संग खेला। हाँ, हाँ। अब कितने कुतियाँ ब्याह गई? तो जा। बड़े कुत्तन के संग खेला थी। जा ना ब्याह नहीं कुतियाँ तो। तो बिलैया के ले हुई है। क्या कौन जाऊ है? कुत्ते भाई के पंजा हो, बिलैया के नहीं हो? बिलैया तो ब्याह हमने हमारे गाँव की नहीं है। हैं? तो लगा नहीं है बिलैया? हाँ। और तो खुद ही चीता सो लगा। तो डरे। देखो पापा, आप सुनना तो मिल गई बात। सुन रहे हैं, हम सुन नहीं क्यों कि हमसे डरा थे बिलैया, बिलैया सब। बिलैया तो डरा दी है, लेकिन चीता हमसे कितना डरा? चीता तो खाए हमें और हमारी मम्मी और पापा। डरावे की बात नहीं कर, चीता खाने लगा तो चीता कहाँ हो तो से बिलैया डराई। देखो मम्मी, तुम सुन नहीं बातें। कुत्ता से भी डरा थे बिलैया, कुत्ता तो नहीं थे। कुत्ता से तो भी हमसे डराते हैं। जब तो आज चेकआउट है भाई। कैसे चेकआउट? चेकआउट कहाँ है? हाँ, वो कुछ नहीं, वो तो हमारे पापा हैं, देखो तुम। लड़ाई, लड़ाई तो कल लगा। देखो पापा। कबे का तू से कहा? ते लड़े की बात न लगो ते। दाऊ सही में गाँव के लड़का से लड़ाई, लड़ाई ये का तू से? कौन का था हमसे जाइए के, जाइए लड़का ना बता भी, कैसे चेकआउट, यही के लड़का। अतन अंत दे। फालतू की बात ना कहे। अब ते देख, उ लड़ाई के मुँह लगू जब से। तो से कही के बुलाऊ, हाँ। जौन बात है। आइए, आइए। जौन बात है, बात अब कहे ना। इते बड़े लड़ाई हो बिगना। कहाँ गई है? सुनिए तनक। का कुठिया में बैठी हो, बुआ के तो ढांके। नांज पानी के बुआ के ढांक दे। नांज पानी से बढ़ के हैं। पिंदूला धई हो सास की, हो जना। मतलब, जब से तो बात का करे, उतने में तुम बेबासन नहीं मंजवा पाए थी। मरई जा, किस्सा खत्म। बे नहीं, बासन तो बोलो मांज जी। भैया गलती ऐसी होए काय? गलती तो लुका के धर जो, गलती तो होई जे। लुका के हाँ, कौन बा, किते धर गई, किते धर गई थी? मैं कहाँ रख गई? उधर ही तो रखी थी सामने। चल जो सब ठीक है, तुम आ गए, अच्छो करो है, हमारा खुद अब जाना है, ससुराल जाना है तो हमें। पहले बोला, ऐसे ही है, ऐसा, ऐसा, ऐसा। हमें बात करने थे, पूछने हैं। सुनिए तनक। कहाँ चले आवे लगे? ये का किया कि बासन वासन नहीं मांजे? अरे, अरे, महारानी आ गई है, बासन नहीं मांजे? तुम पे मांजी नहीं, अभी दो ठो ले कटुइयाँ रखी थी। कहाँ धर गई बासन? हमें नहीं दिखाने, हमें नहीं नजर आए कहाँ धर गई थी बासन। देखने है नहीं, ऐसो कहाँ से दिखा जावे? धर जाती हो लोग आके चूल्हे में बैठ के धर जा करियो। देखो तो पापा क्या बोली, ऐसा बोल रही है मम्मी के लाने। हमें का बताऊं बेटा? चाचा ऐसा समझाओ ये बातें। चाचा कौन बे है, सास को सुन तो रहो। अभी तो खुद सुन रहो, देख रहे सब। जब बोली है, बोली है का कौन है? ये तो सासी तो कत है, लुका के धर जाओ तो कहाँ से मानने? अबे तो ऐसे ही है जैसे बिल्कुल। एड़े है का है? एड़े वो कहा? पापा को सुनानी, तुम्हें सुनानी है? सुनानी है बेटा, ऐसी उमड़ रही। पापा तुम नहीं सा क्या? बे, नो मुँह देखो तो पहले दिन नो। आओ, मैं दिखा दे। नहीं सा क्या तो ना, तुम नंदा भी तो बनी बिल्कुल कुतिया लोच भी खिलाने। अब ते सारे बोल रहे। अब उनने हमें लोचो नहीं है। अबे ना, दाव राप दाव धर दिए मेरे को। कहाँ के है तुम? तुम हमें लोचो तो हमारे बाबा लोचो तो नहीं सा क्या तुम? काहे भज्जा? कब है लोच लो हमने तुम्हें? उधर माँ नहीं जब रोटी मांगते हम। तो तुम रोटी नहीं दे पाई थी, वो माया दादा दो ठो रोटी के पीछू। रोटी नहीं दे पाई, छिटिया छिटिया भाई तो रोटी बना दो, तुम्हारा लड़का रोटी नहीं दे पा रही। देखो, एक छिटिया को सही है वो, पूरी छिटिया में वो बना। जे दिना जे रहा है, माँ के उत्ते दिना की पूछा गिन नहीं उन्हें। बोलो। और तो हमने रोटी खाई, जब से 4 दिना में आज रोटी खाई, देखो तो कितने लाम पै गए। जान मान तो। दिखाई रहा है बे तो छिटिया भाई कान लगी है। हाँ, सो आ जाती माँ के से बना जाती अपने लड़का के लाने रोटी, अपने आदमी के लाने, सबके लाने। देखो तो जा बोली। देखो, जो मुँह चलावो तो देख, सुन रहे थे? जो नीचे कोई दिखा दो, मुँह चला दो, ऊपर को दिखाओ। हमने कहा कह दी है जो बताओ। वो हमने सब सुन लियो जो कह दी। नीचे को मुँह पूरा शांत हो, ठीक है? हाँ। जितना है जो ये चल रहा ऊपर को। विश्वास कीजिए, अपने मन की ब्याह तो जी, अपने मन की। हम को तो दादा ने सुहाई लो देख, मताई बाप माए तन माए गए, आज लो नहीं इतनी जानी गई। तुम्हारी तो नहीं जानी गई, लेकिन तुम्हारी स्याऊ की तो जानी जाए। ये तो तुम्हारी देखो तो पापा, मम्मी तुम सुन रहे इनकी बात का। उनने कहा कह दा जो बताओ। तुम तो बोल रहा बात का। अब तो मुँह के संगे जैसो करो सो बोले ना। हाँ। जी देखो जी बंगमन की जी ढंग। मुँह नहीं उन्हें ढांको जाओ। चपिया सो तो मुँह काढ़े बिल्कुल तो शर्म नहीं तुम्हारे सामने ठाड़ी। आई तो आदमी नहीं देखा थे गाँव के तो जी कड़ा जी देख नहीं है। हाँ, हाँ, इनका जो कहा हुआ। तो मुँह चलावी ना, हम तो पहले ही कहेगा अपने मान ले। अब गाँव के हमें देखें कि जो माओ है, सब अब गाँव में होने के माओ है हमें। तो ही तो पंचायत रखने बेटा अलग से। तो ये नो देखे जे, फिर ऊपर फिंगरप्रिंट लाया जे, की किया जी? तो जी। अच्छा कज्जो तुम तो लायक हो ना समझा जो। जे लड़ाई जाके नो आज जी। कौन लड़ाई जाके? ई। जो लड़ाई जाके लड़ाई। माओ है सो तो लगता ही है। काय भज्जा, हमने तुम्हें कबे ना जो तुम झूठ काहे बोल रहे इतना? हमने अपने हाथ नो चलाओ का? अपने हाथ में थोड़ी भाई लागती ना हुए। वो गए सो कबो नहीं कहू उसने आज तक, कबो हो जाई बहू ने सो। हाँ, हमने देखे वो डंडा मारे उन्हें। भगेलू मगेलू। अपने लड़का से कछु नहीं किया हुआ भाई, खास तो लगो खोजावे सो, वही के नोट हटका दुनियादारी की दे फिर रहे। हमें भाई होती समय बाप पानी हुई है का? हाँ, जा कल हुआ है कि बता चाची से लड़ाई जाके हो। लोचा से तो लड़ाई, यही लड़ाई, यही लोचा तो कहीं लोचा तो घेर लोचा तो कुतिया लोचा। सास की हर जैसो दिखा चुका हो। दिखा का हमारे ससुर आ जाने दो। चलिए अब लोहा चल रहा जी, वहाँ आकर सब देखेंगे जी वहाँ। हाँ, चलो ससुराल। अब गए देखियो अब। हम तो देखे ही हैं, कौन तमाशा है। कड़ गए थे 14 साल में दिल्ली से ले आए थे जब भगा के। जाने कैसे हैं तुम्हारा? साइकिल आइकिल है बाबा। दिल्ली ना गए होते, गए तो खुद ना बने होते। हाँ। वो तो ये बने। तो ऐसे महारानी लेता आई थी। हाँ। हाँ। न माया रखा तो जान रही ना कुछ। कहा था जो अपनी बात अरे है तो साजी है कि नहीं? महंगाई की पीढ़ी से देखो तो महंगाई का जितना जैसे होगा तो पूरी पीढ़ी देखा काम से अच्छे से बोलते हैं तो है बड़ा गेद होना सो। हल्ला नहीं। नहीं बेटा, तेना जवाब देंगे। शब्द साजी बोलेंगे। हम तो कस हमारा तो लड़ा जैसे है बेटा। हाँ। सो बेटा रंदू हमारा। लगाता ही जाए चलने को तो। तुम काहे के बहू अच्छी हाथी से? हाँ, वो तो जी। चलो हम तो हो गए तज्जा। चल ले यार, तो चाय तो बनाई, तेरे मूड से प्या हवे। अब तुम का जो चाय बना दो, अब चलो बाद में पी ले जो चाय आए। अरे बना तो लिया, अब चल रहा, का करने, अब जाना ही तो है, और का करने। हैं? ठीक है, बना ले आए, जल्दी चलियो फिर। ओ, चल रहा है फिर भाई, वो नहीं भाई पहनने, वो का करने हमें? हाँ, ठीक है। हाँ, तो बना लिया। पकड़ियो जो तनक। हाँ। अच्छा, मीठो बनना चाहिए, हैं? हाँ, मीठो बने, अच्छा। अच्छा बने बेटा, तो हम कहे तो मुँह चिटियाँ लग जाएं। तुम पे नहीं बनाओ, तुम छोड़ो, ले तुम बनाओ। हम बना ले, मताई के हाथ का तो। आ रा रा रा, मैं ना माय ढूंढवे लगी, महारानी तो डाल रही पूरी शक्कर। रुक जा। अब रुक जा, ताको है जान दो। जा। अरे, बहुत मीठो है, वो इतना को बना। हाँ, चाट ले पूरा, पहले में ले। लग गई, लग गई। लग गई। सास को में डालो। है नहीं आवे शक्कर। हाँ, धोबे हुए। धो लिया, धो लिया। वही देख, यहाँ का सीखे लपाए लपाए की आदत। बाल बच्चे यार, अंत दो। तो ही पे तो गओ, ऐसी तो ते है लापूसी। अब मुँह पे कहाँ से गओ है? हाँ, अका मुँह पे गओ का? ओए का? मुँह तो एक लक्षण नहीं हूँ। कल आलो नहीं मिल रहा मुँह तो। मुँह तो ये ना मिल रहा कल आलो। तो कहाँ से आओ? हमको का पता? ऐसा तो हमारे घर में कोई लो नहीं है तो। हाँ, तो तुम्हारा दद्दा। हाँ। देखिए अब तरह से। लो। अरे रुक जा, मिला ले, जे शक्कर जाए कितनी दाने के दाने रहे। कितनी मिला, बड़ी शक्कर से घर लो तो रही नहीं है। जो जो बड़ो है दानो, इतना बड़ा बड़ो, इतनी बड़ी शक्कर है। अरे तो कही थी मैं हल्की वाली शक्कर हो, सुबह जल्दी हो जा दो भूरा सी। दिन में बैठी तो पास ही है, जब तू के डाल लेंगे। जबन को लिया है, फ्री किया, वे ले आई चाची चलो। चाची तो मिल जा, जो कछु से वही उठा ले आओ, चार जैसी हो गए फिर। बन गई? का बन गई? चाय। चाय काहे की बना लेती मैं? अपने हाड़न की बना लेती चाय, है ना? बाय तुम्हारी भौजी, उन्हें पूरी डाल रही शक्कर, अब काहे की बना दे चाय? शक्कर पूरी डाल रही? ओ का शरबत घोर रही, पी रही, चारों जने। लइका मताई। और बाप। सो काहे की बना दे अब चाय? शक्कर पूरी डाल रही है। चल डाल रही तो डाल लेना, बहुत शरबत पी लें, सुखा है। हाँ, हमें नहीं पीने शरबत, ई बात पे तो हमें भी चाय पीने। ए, तो अब लैस का हाँ फेर थे काऊ। अच्छा। डाल रही शक्कर तो डाल लेने, का दिक्कत है? आ रा रा। पी ले भी, शरबत बन जाए, शरबत ही पी ले भी, का दिक्कत है? हाँ, शरबत नहीं पीने, हमें तो चाय पीने अब। तो गोय की बना ले फिर चाय, जब चाय ही पीने तो। गोय की नहीं बनाने हमें, हमें तो शक्कर ही की पीने चाय। हाँ, तो बना ले जहाँ से बन जात हुई। उल्टी बातें करवा ली। हाँ, वही पी ले, अब का है, कब ले भी कहाँ बैठी। जा। ले आओ, शरबत ले आ। बना तो रहा थी। बना रहा है। कह रही, तेने पूरी शक्कर घोल लाई। देना आया पति। ढंग से तो बोलो तो ना के। हमारी लाइट बक रही। किते लाइट बक, का होगा बेटा? कछु नहीं होगा, सही घोल लई तेने शक्कर। इमे तेने शक्कर घोल लई, बस इमे दूध डालने और चाय बनाने, वो चाय पीने अब। चाय की लाने नहीं बनाई, शरबत बनाओ है। सो पूरी शक्कर डाल लई तेने। ओ वो मीठी हो नहीं रही थी, सो का खाए देबे? जो बुआ निकाल लूँ मेरे को। बहुत मीठो है जो तो। हाँ, मीठो तो है ही बेटा, शक्कर। झूठी कह दे, चाट, पूरी चाट ले लेते ही पी ले। देखो, तो कैसी बोल रही है? कैसी बोल रही है? एक तो तुमने पूरी शक्कर डाल ली, ऊपर से मुँह चला रही। अपने मंगा लीजिए, खरीद लीजिए, सो पी लीजिए, चाय और शरबत जो कछु पीने हैं। हम कहाँ बैठत रात। अच्छा, तुम्हारा हमारा कब से होन लगो है? रखी थी सो बना लो शरबत। लेकिन शक्कर तो मैं ही लेके आई थी ना, ते तो कछु लियाउत नहीं है। देखते थी इतना अच्छी शक्कर कर लिया है, वही पे दबा दिखाऊं लगी लिया मुँह तो। देना है, बड़ी आई। शरबत तो लो नहीं बना पावा। वही तो हम देख लें। तनक सो है, पी लो। तनक हम देख लें। तो तै पी ले, ले। अब तै पी ले। उत्ते में का पी ले, चाटी भर खिलाने हैं। आओ तो ले, माँ में ले। कोई खुराक नहीं खराब है। बिल्कुल खा नहीं, मेरे को परेशान कर रही है।